गया? आड़ै हाथ ना लावै। के हो जा? तलै लाले नै गोसा दब रहा है। पेट नै टंकी बताओ सज्जनो, बताऊं क्या की ल्याया? क्या की? सुधा ठूठी 85 की आ रही है। छोरी आ जा, हमरा जी कर जा गाण में। एक सच्ची बात बताओ। हाँ। राकेश न्यू कहै कि इसी इसी छोरी आ जा, आरती बरगी, रेनू बरगी, तो मेरा गाण नै जी कर ज्या। इसका क्यां नै जी करता होगा, थारी आत्मा मांगै या बात। कोनी करै, देख। क्यां तै तन्नै बिचास्या हूँ। पड़ी पड़ी भी मन्नै याद करया करै कि एक बार राकेश आ जाता बढ़िया। ऐसे महल में बिठाऊंगा। कि तेरी बहू ना बणूं। न्यू कहे पाछै और चाला पाट गया, इब तो बणना पड़ेगा। बिल्कुल नहीं महाराज। देखिए रे, देखिए कितनी सुथरी लागै। इसे ढाळ हो रही है जणू बेगपुर के बस अड्डे पर खड़े हैं। ओहो, दो एक बै न्यू जी जी कह दे, हम तो उस समय तोड़ हो लेगा। देखिए भाई, इसी सोरठ हो, के करेगा बंजारा, तो बेचारा कुएं में धका दिया। और तू एक काम कर ले। जी महाराज। मेरी राणी बण जा। बिल्कुल नहीं महाराज। एक बार बण जा। बिल्कुल नहीं महाराज। छो में भी आवै है। मैं मेरे बणजारे के बिना महाराज मर जाऊंगी। देख मेरा बणजारा यो बैठा। अरे कड़े का बणजारा रे, ले ये तेरे हाथां में चूड़ी भी ना पहरा रहा। अर मैं पहराऊंगा तन्नै बढ़िया बढ़िया, क्या बात है। एक बार बण के देख। आज महाराज मेरे यो ही तो दुख है, आज मेरा बणजारा मेरे पास कोनी, इसलिए मैंने चूड़ी निकाल दी जी। अरे दो घड़ी बैठ के चौपड़ सार खिला, बैठ, यहाँ बैठ। महाराज। तो सज्जनों, बंजारा उसको चौपड़ सार खिलाने के लिए बोलता है और एक बात के द्वारा बनना पड़ेगा। बिल्कुल नहीं महाराज। अरे मान जा। बिल्कुल ना मानूं। मेरा बणजारा देखे, रुक जा महाराज। देखण दे, किसे नै भी देखण दे, तन्नै मेरी राणी बनना पड़ेगा। महाराज। हाँ। जो इसा राजा हो, वो न्यू लग ले असली सत्यानाशी राजा है महाराज। पत्रकार साहब, तू ए कह दे, बन जागी एक बार। पत्रकार नै ना छेड़ै। क्यों? वो किस तरह बनवा देगा? मेरा बणजारा बैठा, इसतै पूछ। ले मेरी बात सुन ले। सुनाइए महाराज। ए रे चौपड़ सार खिला दे सोरठे। ए रे राणी बन के। ओए होए रे, कौन जाण देगा रे, न्यू देखिए। ए रे राणी बन के मेरी, तू धोखेबाजे लुभाणा सै, मैं बहू बणूं ना तेरी। ओ, चौपड़ सार खिला दे सोरठे, राणी बन के मेरी। तू धोखेबाज लुभाणा सै, बहू बणूं ना तेरी। चौपड़ सार खिला दे सोरठे, राणी बन के मेरी। धोखेबाज लुभाणा सै, बहू बणूं ना तेरी। चौपड़ सार खिला दे सोरठे। एक बात बताऊं तन्नै? जी महाराज। अरे न्यूए डाटी है, तू मेरी राणी बन जा। बिल्कुल नहीं महाराज, तू धोखेबाज और असली ऊत राजा है। मान जा। बिल्कुल नहीं मानूं महाराज। ले सुन ले, देखिए सज्जनों, पंडित जी लक्ष्मी चंद के बोल न्यारे होया करते, बोल भी कह दिया करते, उसमें मजाक भी हो जाता अर श्रृंगार रस भी हो जाता। पहली कली में कैसे? ए राणी होण की संगर ले। घड़े वस्त्र रे पहर संगर ले। और मत कर सोरठ देरी। ओ मने गहण्या का लोभ दिखा तू, झालर लाग्या घेरी। चौपड़ सा खिला दे सोरठ, रानी बड़क तेरी। चौपड़ सा खिला दे सोरठ। एक काम कर सोरठ। जी महाराज। नहा ले, धो ले। मैं नहा के धो के फेर आ रही हूँ रे। अरे आड़े इत्तर मसल के नहा। उड़े काई में पाणी में दूसरे में नहा के आ री होगी। यो नुहाणिया है के यो आया है यो? यो तो गंगा जल ले रहा है। अर देखे इसे आदमियां धोरै बैठी है, अरे नुहा दूं। जै या मान जा तो तम बरात में चलियो। यो देख, कमर मसलेगा, न्यू कह, मैं तो कमर मसलूंगा। इसे इसे तेरे मंत्री महाराज। ये तो बावली तेरे पायां नै भी मसल देंगे। अर देखे, खिला दे, खिला दे। बिल्कुल नहीं महाराज, मैं मर सकूं हूँ, मैं कुछ भी कर सकूं हूँ, लेकिन तेरी बहू ना बनूं। न्यू कहे पाछे और चाला पाट गया, ईब तो बनना पड़ेगा। बिल्कुल नहीं महाराज। देखे, देखिए रे, देखिए कितनी सुथरी लागे। इसे ढाल हो रही है जणू बेगपुर के बस अड्डे पर खड़े हैं। ले सुन ले मेरी बात। सुनाइए महाराज। कैसे? देखिए सज्जनों, हूँ तो हमने 40 साल हो गए गाते गाते, उम्र भी 55 तो ऊपर हो रही है, पर इसी जब छोरी आ जा, हमरा जी कर जा गाण में। एक सच्ची बात बताओ। हाँ। राकेश न्यू कहे कि इसी इसी छोरी आ जा आरती बरगी, रेनू बरगी, तो मेरा गाण ना जी कर जा। इसका क्यां ना जी करता होगा, थारी आत्मा मांगे या बात। कोनी करे देख। क्या तो तन्ने बचासा हूँ। भाई देखिए, मैं नटण लाग री। यो गाना बजाना इसी चीज है, मरे मरे भी गाना पड़ता है, ऐसी लत लग जाती है इंसान के। बिल्कुल। पड़ी पड़ी भी मन्ने याद करया करे कि एक बार राकेश आ जाता बढ़िया। ऐसे महल में बिठाऊंगा। नहीं महाराज। नहा धो के सिंगार बना रे। नहा धो के सिंगार बना। आजा, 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 तेरा जी कर, आजा, आजा। तो ले ले, तो ले ले, कई दिन हाथ भी ना धोया। वाह भाई वाह। यो देख, मेरा बणजारा महाराज न्यू कहे, ले रपिये और हाँ। मेरी लुगाई ने छोड़ दे। ले जाऊं? आ मेरे बेटे का जी सा आ गया, कति इतना जी सा आ गया जणो। और नहा धो के श्रृंगार बना रे। नहा धो के श्रृंगार बना। फिर चौपड़ सार खिलाइए। फूक पड़े तेरी चौपड़ ने मेरे, मत ना हाथ लगाइए। अरे राणी होण के नाते रे तन्ने इसी बात ना चाहिए। राजा हो अन्ने रीत करे तू, रैयत तै शरमाइए। इब तू रैयत। आहा। के चाहो महाराज? देख, मैं इसने एकदम बिठाऊं जी, तेरा लिकड़न हो रहा। देखे इब तू रैयत कोन्या रे री। अब तू रैयत कोन्या रे री। और राणी का हक ले री। ओ सुख में ते तू ल्याया काढ, इब दुख में ल्या करे। अरे चौपड़ सार खिला दे सोरठ, राणी भरत का तेरी। बेटे बबलू। एक बात बता राकेश। हाँ। मन्ने तो शुरू दिन का मिला जब का बबलू बोला है। हाँ। रौनक की मम्मी का के नाम काढ रखा तने? मैं तो तेरे ताई कहा करूं बबलू। देखे वो तो फिर भी घणा जिकरा नहीं करया करते, चुप। घराली तो दुश्मन लागदी राकेश ने के किसी जवान छोरिया के साथ गावे। तो घरां तम गुआओगी के भाई इसने काट दियो जो या बोल रहा है। मैं इसने आड़े आड़े कहूं, ओह बेटे बबलू, इसका नाम धर रखा है भाई, इसने कहा करूं। राकेश। हाँ। इतना प्यार तन्ने बोला है, इतना प्यार तन्ने बोला, तेरा जी कर जाएगा। बता वो राकेश के करे फिर? तन्ने डटना पड़ेगा इब ते। तन्ने किमे नी करना। हाँ। कर तो यो बणजारा पे लेगा, बीड़ी पीण लाग रहा। इब कित्ते के नहीं जा सकती। महाराज। हाँ। देख, कुछ भी कर महाराज, कितना ही लोभ दे, लालच दे, कुछ भी कर, लेकिन महाराज, मन्ने बणजारा के दे के, के लेके लिया था। जा नहीं, बणजारा ने जा नहीं सकती, न्यून के ज्यादा पत्रकार बैठा, लिकड़न मत दिए। अब बिन्नो चली गई है, तो या भी चली जाएगी। ऐसे नहीं, इब के नहीं छोड़ूंगा। वा तो एकली ए चली गई। बात सुन ले, तुम ना जाइए ना, चाला हो जाएगा। देखो, हाँ। सच्चाई बताऊं, मीनू की और मासा जी की जोड़ी जो कह्या करा ना, एक तरफ तहलका सा मचाया करा किसे किसे की, जिस तरह सलमान खान की ऐश्वर्या की जोड़ी थी। शादी तो हालांकि अभिषेक गैल हो रही है, बाकी सलमान खान का न्यारा रुक्का रोला होया करे। ऐसे ही मासे जी सलमान खान था एक टाइम का, ये तो समय का फेर हो गया। अब तो बेचारा का पेट निकल आया थोड़ा सा, क्या हो गया? आड़ा हाथ ना लावे। क्या हो जा? तले लाले ने गोसा दब रहा है। बकवास कर रही। ये महाराज, ये महाराज। ले मेरी बात सुन ले, कितना भी हाथ ना लावे तू। आ लगा दी तो। ना, गड़बड़ हो जाएगी। आ लगा दी तो। नहीं। देख, मैं डर रहा तो हट रहा है ना। अब भाई डरया करे, इसे बड़का तो सब डरे। ले मेरी सुन ले। महाराज। हाँ। एक बात बता। हाँ। पूछ लूं राकेश? दो पूछ। सच्ची पूछ लूं? सच्ची। ये इतनी बड़ी टंकी कै की लेके आया? बताऊं? बता। पेट नै टंकी बताओ सजनो, बताऊं कै की ल्याया? कै की? सुधा ठूठी 85 की आ रही है। आगे सवाल मत करिए, मेरा यो एक काम है। ले सुन ले। सुना। कित्ते का भी नहीं जाण दूं। ओ। हाँ। न्यू मन्या। महाराज, यो तो छोटा झटकी मारी थी, झटका मारूंगा नै बांध में पड़ा पावैगा। अर जै मन्नै झटका मार दिया, झुरख्यां धरती पड़वा दूंगा। असली महाराज लगा लियो। हे मेरे महलां में, मेरे महलां में घिर री सै रे, रे, मेरे महलां में घिर री सै। इब चाल कड़े है जागी। भाजण नै के राह रह गया जब तेरे घेरे में आगी। मन्नै जिस दिन देखी डेरे में, मेरे उस दिन मन भागी। अपना मतलब काढ लिया और चोट घर कै लागी। मरता मरो जीवता जियो। मरता मरो जीवता जियो। तोरे से मैं उलाहना दे री। ओ तेरी बात ना मानूंगी, करूं दिल की आन। चुम्बड़ सा बला के है? उरली कानी तो होया करे सब क्यूं। इब तू न्यू करे। के करूं? एक बै कह दे, एक बै कह दे महाराज, तेरी राणी हो ली। देख, बणजारा न्यू कहे, इस तै ना कह दी तेरी राणी। अरे, चाला पाट गया रे, तू तो सरेआम धोखा दे रहा। महाराज, हाँ। जब ये बणजारा मेरा आवेगा, हाँ। तो लोवा धो भी नहीं पाओगा महाराज, मेरा कड़े चले जाएगा तू। डरा नहीं करता, मैं राजा हूँ, मेरे पास सब कुछ है। ओ, राजा होगा, अपनी जगह होगा, मैं तो बणजारा की हूँ। ले मेरी सुन ले, घणा प्रेम हो जाएगा, जै एक बार कह देगी तै। महाराज, मर सकूं हूँ। हाँ। कुआं में डाक मार सकूं हूँ। अच्छा, पर कहूँ नहीं। कहूँ नहीं, अर उरे पुलिस वाले आ रहे हैं, तन्ने पकड़वा सकूं हूँ। पुलिस वाले कुछ ना कहें, इबे तू न्यू कह दे ले जा रहे। ले मेरी सुन ले। सुना। रे एक बै कह दे राणी हो ली। एक बै कह दे राणी हो ली। और प्रेम बढ़ जागा। तड़के आवे बणजारे तू राज छोड़ उड़ जागा। मैं ला के तोप फूक दूं, मेरा दिल बादल बढ़ जागा। बेईमान के शर्म नहीं पर शर्मदार गड़ जागा। लक्ष्मी चंद की बात मान ले। लक्ष्मी चंद की बात मान ले। छोड़ के हेरा फेरी।